चेंज करने के लिए, उसके बारे में कुछ बोल सकते हैं? सोच बदल लेना चाहिए। अभी के लोग पढ़े लिखे हैं, उस हिसाब से अपना सोच बदल लेना चाहिए इन लोगों को। पुरानी सोच में जी रहे हैं, जैसे कि भैया, कैसे लगिस आप मन ला पिक्चर? बढ़िया रहिस। हीरोइन काम कैसे लगिस? बहुत अच्छा काम। दादी, आप मन बता सकत, पिक्चर कैसे लगिस आप? अच्छा है। अच्छा। स्टोरी भी अच्छा है, हीरोइन। दादी, बता सकत, कैसे लगिस आप पिक्चर? बने लागिस। रुक जाओ थोकन। हीरो हीरोइन काम कैसे लगिस आप मन? बने लागिस। आप मन ला कैसे लगिस पिक्चर? औसम, एक नंबर। छत्तीसगढ़ में अइसना मूवी अउ कभू बने का? बने तो नहीं है फिलहाल ना। दीदी, बता सकत, कैसे लगिस आप मन ला पिक्चर? बहुत अच्छा लगे। बहुत अच्छा लगिस। जी। 5 में से कितना स्टार देना चाहिए? का संदेश देना चाहत पिक्चर? संदेश ये देना चाहथे कि जो जात पात के है ना, ओला खतम कर देवय, ओकर से कोई मतलब नहीं है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। नवा साल के नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा दौर आ चुके हे और बहुत ही अच्छा स्टोरी और कॉन्सेप्ट के साथ मृत्युंजय सर, जो कि फिल्म के डायरेक्टर है, पहला छत्तीसगढ़ी फिल्म है ओकर, और ले चलहूँ अपन दुआरी नाम के एक छत्तीसगढ़ी पारिवारिक लव स्टोरी फिल्म आ हे और बहुत ही सुंदर स्टोरी है एकर। और यहाँ कोरबा निहारिका म हमन पहला दिन पहला शो के मूवी रिव्यू लेहे आए हवन और जनता के का रिस्पॉन्स है पिक्चर देखे के बाद, आप मन ला जरूर बताबो। तो बने रहा हमारे साथ। आप मन ला कुछ जानकारी देना चाहूँ, जो मोहनी फेम, आप मन जानत हो, यह 130 मिलियन व्यूअर हवय वो गाना के। और सॉन्ग है मोहनी, ओकर हीरोइन है पूजा शर्मा, वो ये फिल्म हवय। शीतल वर्मा हीरो है और बहुत ही अच्छा कॉन्सेप्ट में बने हुए हैं मूवी। तो हमन भी देखथन और जितना भी जनता देख के निकलत है उनके रिव्यू जानबो के पिक्चर देखे के बाद उनके का कहना है। तो बने रहा हमारे साथ। त संगवारी हो, ले चलहूँ अपन दुआरी फिल्म खतम हो चुके हे, फर्स्ट डे फर्स्ट शो के, तो धीरे धीरे जनता मन आज ही पूछा जाबो। तो सबसे पहले एमन से जानबो कि आप मन ला पिक्चर कैसे लगिस? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बेहतरीन। थोड़ा का संदेश देना चाहत पिक्चर? संदेश ये देना चाहथे कि जो जात पात के है ना, ओला खतम कर देवय, ओकर से कोई मतलब नहीं है। जो पुराना विचारधारा और नया पीढ़ी मन के जो विचारधारा है, ओला अच्छे तरीके से समझा पाइस पिक्चर में? हाँ, अच्छा समझाइस हे। अब पिक्चर में जो नया नया हीरो, नया हीरोइन है, अब मोहनी फेम हीरोइन है पूजा शर्मा, ओकर काम कैसे लगिस आप मन? बहुत बढ़िया लगिस हे, अच्छा लगिस हे। हीरो काम कैसे लगिस शीतल वर्मा? बढ़िया रहिस हे, बहुत बढ़िया रहिस हे। फिल्म के जो स्टोरी है, एको जगह आप मन ला ऐसे थोड़ी लगिस के बोर ओर होथन? नहीं, नहीं, एकदम बहुत बढ़िया स्टोरी रहिस हे, समाज ला बहुत अच्छा संदेश दे हे। तो आप मन 5 में से कितने स्टार देना चाहिए मूवी ला? 5 में 5 पूरा। 5 में 5। आप मन? 5 में 5। ठीक, बहुत बहुत धन्यवाद। त संगवारी हो, अब जनता मन आत हे, ले चलहूँ अपन दुआरी फिल्म देख के। आप मन ला कैसे लगिस भैया पिक्चर? मस्त, एक नंबर यार। फिल्म के स्टोरी कैसे लगिस आप मन? ठीक लगिस। हीरोइन के काम कैसे रहिस? एक नंबर यार। है ना? और जो फिल्म के स्टोरी ला देख के आप मन कहीं पास भी ऐसे बोर ओर थोड़ी फील करा? ना। कॉमेडी भरपूर है। हाँ। देखो, अउ आते जाओ, पीछे वाला मन जाम हो जाथे। मतलब पिक्चर का संदेश देना चाहत रहिस? पिक्चर है तो अपन हिसाब से ठीक है भैया। हाँ, एमा जो पुराना विचारधारा है और नया विचारधारा वो नया बदलत हे। अच्छा। अच्छा लगिस। अच्छा लगिस आप मन? गाना वाना सब मजा आइस? है ना? हाँ। ठीक। भैया, कैसे लगिस आप मन ला पिक्चर? बढ़िया रहिस। हीरोइन काम कैसे लगिस? बहुत अच्छा। दादी, आप मन बता सकत, पिक्चर कैसे लगिस आप मन? अच्छा है। अच्छा। स्टोरी भी अच्छा है, हीरोइन भी अच्छी है। इसमें जो पुराना विचारधारा और नए विचारधारा को बताया गया, उसको कैसे समझे आप? नहीं, अच्छा ही है भाई, मेरे लिए तो। गाना बहुत अच्छा थे पिक्चर के। आप बता सकत, कैसे लगिस? बढ़िया ही है। बढ़िया है। दादा, आप मन कैसे लगिस पिक्चर? बढ़िया लगिस। मजा आइस? ठीक। दीदी, बता सकत, पिक्चर कैसे लगिस आप मन? हीरोइन काम कैसे लगिस? अच्छा लगिस। और गाना वाना? वो भी अच्छा लगिस। भैया, दादी, बता सकत, कैसे लगिस आप मन पिक्चर? बने लागिस। रुक जाओ थोकन। हीरो हीरोइन काम कैसे लगिस आप मन? बने लागिस। बढ़िया तो। बता सकते हो दीदी, आप कैसे लगिस मूवी? अच्छा लगा। रुक जाओ, रुक जाओ, आराम से बताना। आप मन ला कैसे लगिस पिक्चर? औसम, एक नंबर। छत्तीसगढ़ में अइसना मूवी अउ कभू बने का? बने तो नहीं है फिलहाल ना। हाँ। ये पिक्चर कुछ ज्यादा ही मजा है। ज्यादा ही मजा है। हाँ। पर रुक जाओ, थोड़ा बता दो, हीरोइन काम कैसे लगिस? पहली बार ओमन काम करे मोहनी फिल्म के, जो मतलब मोहनी जो गाना सुने होही आप, 130 मिलियन ज्यादा के, पूजा शर्मा, हाँ। काम कैसे लगिस आप मन पहले? पर काम, एक्टिंग वेक्टिंग सब एक नंबर, बोले तो झकास। ऐसा। दीदी, बता सकत है कैसे लगिस आप मन ला पिक्चर? बहुत अच्छा लगे। बहुत अच्छा लगिस। जी। 5 में से कितना स्टार देना चाहिए? 5 में से 3, 4, 2, 5, कितना? 4। 4, ठीक। आपको कैसा लगा मूवी? अच्छा था, बहुत अच्छा लगा। जो फिल्म में हीरो हीरोइन का काम, पहली बार मूवी में, छत्तीसगढ़ी फिल्म में काम किए हैं, मतलब काम कैसे लगा आपको? बहुत अच्छा था। फिल्म में जो पुराना विचारधारा और नया विचारधारा को बताया गया है, उसको आप कैसे समझते हैं? मतलब क्या संदेश देना चाहती थी मूवी? लास्ट में देखे हुए कि मतलब जो पुराना पीढ़ी जो सोचते हैं उसको चेंज करने के लिए, उसके बारे में कुछ बोल सकते हैं? सोच बदल लेना चाहिए। अभी के लोग पढ़े लिखे हैं, उस हिसाब से अपना सोच बदल लेना चाहिए इन लोगों को। पुरानी सोच में जी रहे हैं, जैसे कि अच्छा। हाँ, कि मतलब जैसे कि जात पात के धर्म को अब अपने मन से हटा देना चाहिए, जात पात नहीं रखना चाहिए अपने मन में। मतलब समय के साथ बदल लेना चाहिए। तो 5 में से कितने स्टार देना चाहेंगे? हाँ, हाँ, हाँ। 5 में से कितना स्टार दिया आप मन? 5 स्टार। 5 स्टार। बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, जैसे कि आप मन अभी जनता के रिव्यू देखे होइहा, ले चलहूँ अपन दुआरी, छत्तीसगढ़ी पारिवारिक फिल्म, और ये छत्तीसगढ़ के अभी ये 2023 में रिलीज होए वाला दूसरा फिल्म है। और ये फिल्म हा इतना सुंदर है, इतना बेहतरीन है कि मतलब लाजवाब, जेला बोलथे पैसा वसूल है। आप मन जरूर देखे आहू। फिल्म के स्टोरी एक जवान, जो देश के जवान आर्मी बॉय, ओहा गांव से रथे और बाहर में रह के पढ़ाई करके वो आर्मी में जॉब लग जाथे। ओकर बाद ओहा गांव में छुट्टी में आथे, त गांव में देखथे दो गांव के बीच में आपसी लड़ाई रथे, मतलब ये गांव के मन ये पुल ला क्रॉस नहीं कर सके, ये पुल ला क्रॉस नहीं कर सके, ऐसे करके। फिर वो लड़का ला वही दूसरे गांव के लड़की से प्यार हो जाथे। फिर ओकर बाद कहानी स्टोरी आगे बढ़थे। बहुत सुंदर तरीके से एक एक पहलू में ध्यान दिए गए हे। आप मन ला ये फिल्म हा इतना सुंदर लगही, फिल्म के गाना भी बहुत सुंदर है और फिल्म में जो जो किरदार एमा निभाए गए हे, एक एक जगह कॉमेडी के टाइमिंग भी बहुत परफेक्ट है। आप मन ला मूवी ह पूरा पैसा वसूल लगही। बहुत सुंदर डायरेक्ट करे हे मृत्युंजय सिंह सर हा और शीतल वर्मा और पूजा शर्मा, जो कि आप मन जानत होइहा मोहनी फेम पूजा शर्मा बहुत ही सुंदर काम करे हे और शीतल वर्मा एकदम मंझे हुए कलाकार हे। मन इतना सुंदर तरीके से अपन किरदार ला निभाए हे फिल्म मा। आप मन जरूर आके देखू एक बार। छत्तीसगढ़ मा इसना जो एकदम सुंदर तरीके से स्टोरी वाला मूवी आप मन देखना चाहत हो, जरूर ये मूवी ला देखने आवा। ये मूवी बहुत अलग हटके है और जबरदस्त स्टोरी में दम है ये पिक्चर में, तो जरूर आप मन देखे आओ। पारिवारिक फिल्म है। त इसने नवा नवा वीडियो, कंटेंट वीडियो देखे ला हमारे चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। और मैं सीजी टीवी प्रकाश की ओर से ये मूवी ला 5 में से 4.5 स्टार देना चाहूँ। बहुत सुंदर मूवी, आप मन जरूर आके देखो एक बार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।